नमस्ते बुबागरा। नमस्कार। बुबागरा, जब जब त्रिपुरा में इंडिया का पीएम आता है, तब भी ऐसा नहीं होता है। आप जहाँ भी जाओ, कहीं भी जाओ, वहाँ पे लोग तामझाम, भीड़ भाड़, चिल्लाना लगता है, एक्साइटेड होता है, इमोशनल होता है। क्या है बुबागरा आपके पास? ऐसा कौन सा प्यार बनता है आप लोगों को? प्यार है, सपोर्ट है और ये मेरा कम्युनिटी है। मैंने पिछले अपना जिंदगी का 7 साल सब चीज अपने लोगों को दिया है। पीएम का मैं बहुत आदर करता हूँ, लेकिन पीएम त्रिपुरा में हर दिन नहीं आ सकता। मैं यहाँ में रहा, खराब समय में रहा हूँ और मेरा फैमिली यही है। तो जब मैं अपना परिवार से मिलने जाता हूँ, परिवार परिवार जैसा अपना बन के मुझे रिसीव करता है। I am honoured, I am grateful and I will never forget that. Bubagra, एक और सवाल है, सेंट्रल बीजेपी के साथ आपका थोड़ा सा अकॉर्ड साइनिंग हुआ, इस बार एडीसी चुनाव में अगर सेंट्रल बीजेपी आपकी है कभी एडीसी चुनाव हम लोग मिलकर लड़ेंगे तिपरा मोथा के साथ, तो आपका निर्णय क्या होगा आपका? अभी तक तो कुछ फोन आया नहीं। और जैसे हमारे माननीय आदरणीय मुख्यमंत्री जी ने कहा है, डॉक्टर प्रोफेसर मानिक साहा ने, कि वो लोग 28 के 28 खुद लड़ेंगे। तो अगर वो खुद लड़ रहे हैं तो हमें भी प्रिपेयर करना पड़ेगा। लेकिन अभी तक मुझे दिल्ली से ना एक फोन आया है, ना स्टेट गवर्नमेंट से किसी ने मुझे कुछ कहा है। तो मुझे तो अपना प्रिपरेशन लेना पड़ेगा कि उन्होंने 2-3 महीने से एक ही बात कहा है कि वो लोग अकेले 28 के 28 सीट जीतेंगे। तो मुझे भी तो अपना पार्टी का काम करना है, तो मैंने अपना प्रिपरेशन लिया है। Rignai, naithok naithok rignai. Rignai hamjaknairokni bagwi naithok tei quality kaham rignai. Tabuk hatio belai rang kwlai baino manthogwi tongo. Manthogo yak bai takjak rignai chamwthwi risa kanborok. Manthogo kwtal jorani machine bai takjak naithok naithok bumulni palini rignai. Tiprasa hukumu mukumu mari, rangtang, surang, chondrahar, wakhum, toya, kharu joto manthogo. Haikhe lerwi ta tongsidi, tabukno kwrwngdi. Kan rwbai tei kan borok phalnok bai. Oro wholesale tei khusra rignai risabo phaljago manthogo. Jerok rignai baniya khlainai borok o phalnoknino rignai risa wholesale o twlangwi baniya bo khlai mannai. Haikhe lerwi ta tongsidi, kwrwngdi. Nikuma, Agartala, North Banmalipur, near Young's Corner Club, West Tripura. Mobile number 9862821223, tei kisa kokduk number 8787831552 oblique 8258919171 oblique 8119938548.